अच्छा तो तेहू सुन ले अपन गाना के जवाब। अरे जहिया से छोड़ले खेसारी भैया वही दिन से बेकार भइल। जहिया से छोड़ले खेसारी भैया वही दिन से बेकार भइल। 300 में देवे लगल कजली ते छिनारे भइल। 300 वाली माल भइले भगवनिया ते छिनारे भइले। आगे गाना बजाना चलत नइखे त जवानी के व्यापार कइले। गाना बजाना चलत नइखे त यही के व्यापार कइले। 300 में देवे लगल कजली ते छिनारे भइल। 300 में देवे लगल भगवनिया ते छिनारे भइले। कि पहले बहुआ तो हवे आवे यारवा अब कहाँ तरू भैंस चरावा। पहले बहुअन खेसारी तो भी आवा अब कहेलू भैंस चरावा। कि आवे कैसन तो हवे बाप मतारी बा कैसन ते संस्कार पहले। 300 में देवे लगल कजली ते छिनारे भइल। 300 के बिजनेस कैलू कजली ते छिनारे भइले। नमस्कार दोस्तों, काजल भगवानी 2 गाना गाई है, हमके लइका ना चाहिए डिफेंडर वाला, और दूसरा भैंस चरावा वे भैंस चरावा। तो उन दोनों गाना का जवाब है। और खेसारी फैन से हम यही कहेंगे कि इस वीडियो को, इस गाने को इतना शेयर कीजिए कि काजल भगवानी के पास जरूर जाए। धन्यवाद।